माँ हिंदू धर्म में अर्धांगिनी बताई है। जय हो। नारी नरों री खोण है। खोण है। अबे नारी रा संस्कार मेवळा वे। अरे। अब कई कई बाइयों तो मैं गुटखा खाती देखी, मैं विमल ने ईब रा। ओहो। दाने दाने पे दम। अरे। होठ देखिया तो जाणे कोई मधरू खेड़ो वे जी। अरे, अरे। केसर जुबा कोई। जुबा केसरी। जुबा केसरी। हाँ। जय हो। वे देखे केसर री बाई ना आवे, जाणे गटर खोलियो। अरे, अरे। जय हो। अबे पछे टाबरों में केड़ा संस्कार आवेला थे समझ लो भाई। अरे, अरे। टाबरों में संस्कार तो आवे माँ रा पेट में। पेट में। नारी नरों री खोण है। खोण है। अबे खोण में कोयला निकले तो पछे हीरा कठूं थी काढणा? अरे। नारी नरों री खोण है। खोण है। और मत जाणो नगर रा कुआ। कुआ। अरे नारी री निंद्रा करे वे जगत में मुआ। क्योंकि नारी में नर निपसे। अरे। धरू पेलाद रे जेड़ा। जेड़ा। अरे नारी री निंद्रा करे वे संत कहीजे केड़ा। जय हो।